अउ भक्ति रथे तिहाँ भगवान आथे, अउ माया रथे तिहाँ भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिसे। अउ जब ले रत्नावली अइस नहीं, माया झपा के ददा, कहाँ कथा कहानी, वो सब ल भुला गे हो। गाँव में कहा तब रंधैया आ गे जी, महाराज कथा सुनही कथे, काला कथा सुनही, वो तो व्यथा भुला गे बेचारा। तुम्हर तुलसी मान कथा, तो तुलसीदास ले बने ददा। 2 साल ले तीजा नइ भेजी, हरि सुताय गा, ओकर भाई ह तीजा ले बर। कन्यादान कर दी ब्राह्मणी। हाँ, रत्नावली साथ में दाम्पत्य सूत्र जुड़ के गिरस्ती बस गे। हाँ, तब ओतके दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिसे। कइसे? अउ रत्नावली अइस नहीं, त माया झपा गे ददा। त माई लोगन ला देख के माई लोगन मोहा। अउ भक्ति रथे तिहाँ भगवान आथे, अउ माया रथे तिहाँ भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिसे। अउ जब ले रत्नावली अइस नहीं, माया झपा के ददा, कहाँ कथा कहानी, वो सब ल भुला गे हो। गाँव में कहा तब रंधैया आ गे जी, महाराज कथा सुनही कथे, काला कथा सुनही, वो तो व्यथा भुला गे बेचारा। तुम्हर तुलसी मान कथा, तो तुलसीदास ले बने ददा। 2 साल ले तीजा नइ भेजी, हरि सुताय गा, ओकर भाई ह तीजा ले बर। कन्यादान कर दी ब्राह्मणी। हाँ, रत्नावली साथ में दाम्पत्य सूत्र जुड़ के गिरस्ती बस गे। हाँ, तब ओतके दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिसे। कइसे? अउ रत्नावली अइस नहीं, त माया झपा गे ददा। त माई लोगन ला देख के माई लोगन